तो जोहार गाइस, राउर सब मन के स्वागतम जनाती हमनी के यूट्यूब चैनल में। और आज हमने आज के वीडियो शुरू करते हैं रास्ता के माझे से। माने आज हमनी जाए है तो हमनी के यहाँ बिहाली में आईथान बोल के एक मंदिर है, तो वहाँ हमनी मंदिर में जाए है। तो हमनी लोग हमनी के লগर सुनील और राकेश के बहिन भिन जाए है। तो मंदिर में की होबे सबखिनी तो माने वीडियो में तोहनी के देखाबो। और यहाँ से हमनी मंदिर से हमनी कहाँ कहाँ जाबो ओगला देखाबो। तो वीडियोटा में तोहनी एंड तक बने रहबा। और वर्तमान हमनी आही पूरा एदिके तोहनी देख पाए है पूरा रास्ता एकदम पूरा और गाछगिला पूरा यहाँ है। तार पीछे एदिके बागान है। तो हमनी यहाँ खड़ा हो आही और এখন हमनी हमनी के লগर के इंतजार करा है जे वीडियोटा देखबे और काफी मजेदार होबे वीडियोटा। और वीडियोटा যদি तोहनी के देख के ভাল लागे तो वीडियोटा का लाइक और शेयर कर देबा। हमनी फाइनली I के पाई गेली आईथान मंदिर में। और तोहनी के यहाँ के नज़ारा किसमान देखाबो। और एदिके तोहनी देखे पारते है मोर एदिके आगू दिके এটা मंदिर লাগে। और এই ভিতরে মানে पूजा से करा होला। एदिके तो एदिके दुर्गा माँ के मूर्ति है। तो काफ़ी बहुत पुराना मंदिर। तो तोहनी देख पाही दी অলপ কিবা টিং বেয়া हो जाए। तो बहुत दिन माने जखन हमनी जखन 7-8 बছर रही तখন माने हमनी यहाँ आते रही। और यहाँ तो मोर बाদের लगे प्राय आते रही। माने धान অলপ कमाई जाए किंतु आज बहुत दिन के पीछे लगभग तो 5-6 बছर के पीछे आज यहाँ आली। तो मनटा অলপ ভাল লাগে, पुराना याद गिला आ जाते हैं। तो तोहनी देखे पाए यहाँ एदिके पूजा के समय में तो एकदम इगला में मानुष पूरा भीड़ থাকে एकदम मानुषे मानुष। तो हमनी এখন অলপ ভিতরে যাই तोहनी के देखाबो। सो गाइस हमनी तोर आईथान से डायरेक्टली I गेली तोर हमनी के यहाँ गांगमो थान दिगे। तो गांगमो थान के यहाँ माने एक नतून पार्क बनले। तो এই যে पार्क के रास्ताটা তুমি देख पाए हाँ। तो এখন हमनी ভিতরে যাবো। আর হুয়া से माने तोर हुआ से माने तो ब्रह्मपुत्र देख पाबी। हुआ একটা মানে ऊंचा से माने जगह बनाई दे हुआ और ऊपरे उठ के तोनी ब्रह्मपुत्र के नज़ारा देखे पारबी। तो तोहनी के हुआ से जाके देखाबो। আর ওইটা লাগে প্রথম এন্ট্রি মানে यहाँ के पार्क के। तो चला যাবো ভিতরে আর কি হয় তনিকে সবখিনি দেখাবো এই ভিডিও में। तो এই যে हमनी के লগর सुनील আর ওইদিকে हमनी के भनिया है यो आले। तो সবে কই আলি हमनी। तो এই যে এটা লাগে यहाँ के पोखरीटा। আর यहाँ এই যে এরকম ঘর बनाया है মানে ডাঙ্গর से। এই যে তনি ঘর देखे पाए। আর यार উপরে মানে একটা बनाई दे है माने वहाँ से तोनी ऊपरे से माने पूरा देखे पारबा माने एकदम माने मजा से माने एकदम माने। और এটা মানে পার্কটা মানে पूरा নাই হলে है। আর এখন মানে বনতে আহে বললে হলে। আর पूरा যখন यहाँ মানে সব বস্তু লাগাবেন যখন ফুল গাছ লাগাবেন তখন সবচেয়ে ভাল লাগি দেখকে। তো हमनी এখন এইদিকে সে ঢুকবই আর উপরে উঠে গেলা ট্রাই করবই। যদি जगह है যদি उठे गला सुविधा है तो हमने ऊपरे उठबो। गाइस এখন तोहनी के माने ऊपरे से काजीरंगा के नज़ारा देखाबो। किंतु काजीरंगा माने तोर यहाँ से बहुत दूरिया है माने तो बहुत दूरिया तोर ब्रह्मपुत्र पार हो लगी तार पीछे काजीरंगा पाबी। तो मुई यहाँ किबा नतून यहाँ माने একটা बना है। तो यहाँ ऊपरे से उठ के माने यहाँ के व्यू गला देखे पारी माने व्यू पॉइंट। तो এখন हमने बैक कैमरा से तोहनी के অলপ यहाँ के नज़ारा देखाबो। यहाँ से काफ़ी मज़ा लगता है ऊपरे से माने देखे के लिए। और যখন মানে এগুলা পুরা যখন ভাল সে হয়ে যায় তখন আরও একবার यहाँ আবই আর ভিডিও বানাই কেলা ট্রাই করবই। আর গাইস आज के तोनी के वीडियो যদি तोनी के देख के ভাল लागले, तो वीडियो के लाइक और शेयर करे बिल्कुल भी नहीं भूलबा। और যদি हमनी के चैनल में যদি प्रथम बार आए है, तो चैनल के सब्सक्राइब करे के एकदम नहीं भूलबा। तोनी के सपोर्ट लगातार मिलते है, ওটা কাৰণে हमने এরকম নতুন নতুন जगह में অলপ ঘুর ঘুর के वीडियो बनाया ही। और যখন মানে यहाँ पूरा पानी हो जाए, তখন भी पारले से तोनी के आई के यहाँ के वीडियो बनाई के একটা तोनी के देखे के চেষ্টা করবে काफ़ी। और जोनटा एकदम माने नहीं देखा था, एकदम दूरे जंगल जंगल देखा था। এগুলা ছাপড়ি বলে, মানে যখন পানি সানি শুকাই যায় এগুলা মানে কিবা কিবি খেতি সেতি করে পারি। আর কিন্তু বর্তমান মুই হিয়া এরকম খেতি নাই দেখা পাই। ওই সাইড में যদি করে ওগুলা নাই জানি, যদি গেলে से तो उनके देखाती। तो বর্তমান हमनी उतना दूर नहीं যাবো, हमनी এখন यहाँ से ही घर যাবো। আর बहुत टाइम भी नहीं গেলে। আর हमनी मंदिर भी गेली, मंदिर में दर्शन वर्शन करली। और ओदिके दर्शन करके आके हमनी यहाँ तो के यहाँ का नज़ारा देखाली, तो काफ़ी मज़ेदार है। तो आशा करली आज के भिडियोটা तोनी के ভাল লাগলে। तो नेक्स्ट वीडियो में हमদের बहुत जल्दी मिलबे, কিয়নো हमनी के মানে जुबली होय हन। तो हमनी के क्रिश्चियन সম্প্রদায় के মানুষগুলা के जुबली होय है। तो हुआ आज ही सांझे से शुरू होय और काली भी होय, तो 2 दिन के प्रोग्राम है। तो वीडियो गला एकदम पूरा जबरदस्त होबे। तो वीडियो गला मैं तोनी एंड तक बने रहबा, तो देखबा ভাল ভাল মানুষ के भी लग कराबे और ভাল ভাল आर्टिस्ट मानाबेन, सिंगर मानाबेन, उ सबको देखाबे। तो आज के वीडियोटा हियाँ समाप्त करी। जोहार।